अरे बेटा, गरीबदास तो गया ऊपर। गया, गया। अरे बहुत घमंड था रे अपने लड़की पे उसे रे। जी, जी। मर गया साला। मर गया, मर गया। लेकिन हमने गरीबदास का खून किया, उस समय किसी ने तो नहीं देखा ना रे। किसी ने नहीं देखा सरकार। भालूपारा के मात्र एक डोकरी ने देखा। एक बुढ़िया ने देखा। जी, जी। बुढ़िया क्या करेगा रे? क्या करेगी? अरे ठाकुर के नाम सुनकर ये थर थर कांपता है। जी, जी। वो बुढ़िया है, लेकिन एक बात है। क्या बात? हमने आज हमारी शिकार हाथ से निकल कर चली गई। जी सरकार। आज हमें शिकार नहीं मिली। चलो शिकार करते चलते हैं। चलो, चलो। पकड़ो, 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 पकड़ो। पकड़ो, पकड़ो। पकड़ो कांस्टेबल, पकड़ो, पकड़ो। भाग गया साला ठाकुर। कहाँ भाग के जाएगा बेटा? एक ना एक दिन तो हाथ में जरूर आएगा। जिस दिन हाथ में आ गया ना, उस दिन साले मसल के रख दूंगा। कसम खाता हूँ इस मिट्टी की, जब तक इस ठाकुर को नहीं पकड़ूंगा, मेरा भी नाम डीएस यादव नहीं। कांस्टेबल। भग गई। ए, कांस्टेबल। जी सर, जी सर, जी सर, जी सर, जी सर। मेरा नाम डीएस यादव है। जी सर, जी सर। स्पेशल ठाकुर को पकड़ने के लिए इस थाने में ट्रांसफर किया गया है। जी, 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 जी। तुम्हारा नाम क्या है? ओ, मेरा नाम सर, मेरा चिरकुट नाम, मेरा चिरकुट कांस्टेबल है सर। अच्छा, पहले कोटवार थे क्या? जी, जी सर, जी। अच्छा, नया नया पोस्टिंग हुआ है। नया नया पोस्टिंग हुआ है सर। चलो, एक ना एक दिन तो हाथ में जरूर आएगा। बिल्कुल सर। अभी थाने चलते हैं, चलो। चलो सर, चलो, चलो। चलो, चलो। साला, क्यों रे दिखाई नहीं देता रे? हम ठाकुर हैं रे ठाकुर। साला, हमें मारेगा तू बंदूक में? हमें मारेगा? बांच गे त मरिच जा रते। साला, क्यों रे? पुलिस वाले को कैसा पता चला रे? मैं का जानों जी। अरे ऐसे ऐसे पुलिस वाले कइयो आए और कइयो चले गया। चला गया। ओ सिगल रे। जी, जी। अरे हम तो बाती बात में एक बात भूल गई रे। क्या बात रे? अबे shut up! निकाह, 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 निकाह। समझहू तुही मन मोर दाई ददा। हो। अउ समझहू तुही मन मोर डौकी लइका। Shut up! क्यों रे? तू जो बात करेगा तमीज नहीं है हरामखोर। सुनो। जी, जी। मेरी एकलौती बहन है सुमन। जी सरकार। जो रायपुर शहर में पढ़ने गई है। जी, जी। अरे लाखों में एक है मेरा बहन, लाखों में एक। जी सरकार। एक काम करो, डौंडी को बस स्टैंड देखा बेटा? देखेंव ना, उहाँ त मैं रोज के दारू पीने जाता। अबे साला, दारू पीने जाएगा, वही दारू के बोतल में तुझे डालकर मार डालूंगा हरामखोर। देखो, जी, जी। हम हमारे बहन को फोन लगाकर बता देंगे कि हमारा सिक्योरिटी डौंडी के बस में तेरा इंतजार कर रहा है। जी सरकार। लेकिन एक बात है। क्या बात? वो जो गरीबदास का लड़की है ना राधा, जो अपने फुलवारी में बंदी बनाकर रखा है, उसके बारे में मेरे बहन तक कानो कान खबर नहीं होना चाहिए। जी सरकार। जाओ मेरे बहन को लाने। जी, जी। मैं निकला ओ गड्डी लेके, रस्ते पे, एक सड़क पे, एक मोड़ आया, मोड़ आया, छोड़ आया। निकला गड्डी लेके, रस्ते पे, एक सड़क पे, एक मोड़ आया। ये मैं पहुंच गया डौंडी का बस स्टैंड। अब बस के बजे मोला पताच नहीं। एक काम करते हैं, भैया से पूछते हैं। ओ भैया। का जी? ए, 2 बजे का बस कितने बजे आएगा? का कहे जी? 2 बजे का बस कितने बजे आएगा? तोर दिमाग खराब का रे? अरे अंधरा, 2 बजे के बस 2 बजे आही। ते अंधरा, तोर ददा अंधरा। अरे पागल टाइप के बात करत हस ते ह। ते पागल, महापागल। अउ बने बताथों तब मोरे बाय बाय। कैसे, कैसे? अरे अंधरा, 2 बजे के बस 2 बजे ही आही, के बजे आ जाही? ते बने हस भाई। हाँ, का बात है बता? ते बने, जाड़ में हाथ कांपथे का? का जी, ठंडा लगथे। सुन ना दोस्त। हाँ, हाँ, हाँ। 2 बजे में अभी थोड़ा सा टाइम है। हाँ, हाँ। तीर तार में भट्ठी है का भट्ठी? हाँ, ये तो कुसुम कसन दिखने यार, 5 मिनट पड़थे। गऊ। हाँ, हाँ। तोर गाड़ी ल दे न भाई। मोर मोटरसाइकिल ला? हाँ? अरे मैं मांधा सांधा ल नहीं देंव यार। देखे साले चोरहा गोल्लर असन दिखत हे। एक दिन पी के वह बर पेड़ कर सुते रहते, कुकुर चाटत रहा उसे। अरे यार, तहूँ बेइज्जती करत। अरे तोर बर लाहूँ ना। मोर बर लाबे? त? अइसन में लेके जा यार। पिए बर त मरत थोक। चल ठीक है, ठीक है। जाना जाना हे ना, कुसुम कसा के दारू पीथे, मोला जाना हे ना। कुसुम कसा के दारू पीथे, मोला जाना हे ना। कहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे। कहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे। जाना हे। जाना हे ना, कुसुम कसा के दारू पीथे, मोला जाना हे ना, जाना हे ना, कुसुम कसा के दारू पीथे, मोला जाना हे ना। ये मैं पहुंच गया भट्ठी, लेता हूँ एक गोवा का साय साय और पी खा के बस स्टैंड के बीच रोड में सूतता हूँ अब। हेलो, हेलो, हेलो। परम सम्मान्य गगन आर्यन, डीजे तांदुला जोन खलारी, आपके तरफ से 20 रुपए की सादर सम्मान राशि। सम्मान की इसी कड़ी में गणेश यादव जी, आपके तरफ से 100 रुपए की मया राशि। सम्मान की इसी कड़ी में विराट कोहली, सचिन तेंदुलकर, रोहित शर्मा, सौरव गांगुली, कैटरीना कैफ, सूर्य कुमार, भूपेंद्र, खिलेंद्र, बाबू लोहार, आप सभी की तरफ से 50 रुपए की मया राशि। आप सभी मया राशि देने वालों को प्रेम सुमन मया परिवार की तरफ से कोटिशः धन्यवाद, साधुवाद। हमने कई बार, हमने कई बार मुलाकात की है, आज पहली बार दिल की बात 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 की है। चलो यार, मैं तो राधा बहिनी के पता में लिख ले रहे हूँ, लेकिन हाँ, राधा बहिनी के पता नहीं चलिस। अउ राधा बहिनी के पता करत करत मैं कहाँ पहुँच गया हूँ? डौंडी के बस स्टैंड। लेकिन राधा बहिनी के कोई जगह मोला पता नहीं चलिस। अब मोला घर जाना हे, लेकिन हाँ, घर तो जाए बर जाहूँ, लेकिन बस के बजे हे मोला खुद पता नहीं हे। ओकर से अच्छा ये भैया बैठे हे, ओकर से पूछ लेथों। अरे वो भैया। का जी? अरे वो डौंडी से नवापारा खल्लारी जाए बर बस के बजे हे भैया? 2 बजे हे यार, 2 बजे। 2 बजे? हाँ, हाँ। अभी मोर घड़ी के टाइम ला देखथों ते 1:30 बजे, आधा घंटा मोर पास में समय हे, यही आधा घंटा में चाय नाश्ता कर लेथों, ओकर बाद बस आही, बस में बैठहूँ घर चले जाहूँ। सावन आया, बादल छाए, सावन आया, बादल छाए, बुलबुल चहकी फूल खिले, आने वाले सब आए, आने वाले सब आए हैं, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे। चलो दोस्तों, मैं तो डौंडी के बस स्टैंड में आ गई। अब जाऊँ तो जाऊँ कैसे? हाँ, भैया के पास कॉल करके देखती हूँ, किसको भेजे हैं तो। हेलो, हाँ भैया, मुझे लेने के लिए किसे भेजे हो? ओ, सिक्योरिटी आ रहा है। ओके भैया, बाय। माँ कसम भाई हो, मैं तुंहर नयापारा में एकर असन पूछ पूछ ही टूरी नहीं देखे हूँ। वह खाल्हे डाहन ला दियार खाथे का तो दियार। अब सिक्योरिटी के आने तो क्या करूँ? चलो इधर उधर जाके देख लेती हूँ, कोई दिख जाए तो। अरे, इधर तो कोई दिखाई नहीं दे रहा है। एकर आँखी फूट गे होही, ओ दू झन बबा मन सुते हे, ते मन नहीं दिखे। चलो यार, बस आथे वइसे लगथे, सामने जाहूँ, बस खड़े होही, बस में बैठहूँ, घर चले जाहूँ। चलो, उधर जाके देखती हूँ। हे, हे, हो, हो, ला, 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 हे, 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 हो, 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 हो। Oh my God! ये दुनों झन ला धर के कान। कितना हैंडसम और सुंदर लड़का खड़ा है वहाँ पर, लेकिन मैं तो कभी किसी लड़के से बात ही नहीं की। करूँ तो करूँ कैसे? मुँह से। लेकिन बात करके तो देखना ही पड़ेगा। चलो, आवाज लगा के देखती हूँ। ओ हेलो मिस्टर, सुनते हो? वाह, ये लड़की तो मेरे को चिल्ला रहा है यार। What is this sing song? Idiot, अरे ये तो सुन ही नहीं रहा। चलो एक बार और आवाज लगा के देखती हूँ। ओ हेलो मिस्टर, सुनते हो? मोला तो ये टूरा रोगहा भैरा हे तइसे लगथे। एला तो वहा टूरी दू घांव इशारा कर डरिस, दू घांव। तिहा नी सुनत हे। भगवान कसम, मोला इसने नवापारा के एकाध झन डोकरी ढाकरी इशारा नी करे कथे। अरे, ये तो सुन ही नहीं रहा है, अब क्या करूं? हाँ, इसे ना पास में जाके आवाज लगाती हूँ। ओ हेलो मिस्टर, सुनते हो? Oh my God! माँ कसम यार, ये टूरी ह, ये टूरा के एहे कर ला कोचकिस तो मेरे को अलकरहा गुदू गुदू लगता है। ओ भाई यार, मैं बस स्टैंड में बस के इंतजार करत हूँ। अरे लड़की आके मोला इशारा करत हे, लेकिन ये लड़की से मोला कोई मतलब नहीं है। मोला तो जाना है अपन घर। ओ मिस्टर, सुनते हो? ते मोला आवाज लगात हस? हाँ जी। ऐसे का बात है? टाइम कितना हुआ है? वाह यार, ये लड़की के हाथ में घड़ी है और टाइम मोर से पूछत हे। सुनत हस? हाँ। तोर हाथ में घड़ी है, तोर घड़ी से टाइम देख सकत हस। अरे, ते बता देन जी, ओकर कांटा अच्छा टूट गे हे त का करही बपरी हा? आप ही बता दो ना तू। चलो यार, अतना जिद करत हे, ये लड़की ला मैं टाइम बता देथों। अभी मोर घड़ी के टाइम ला देखथों ना, हाँ। तो 2 बजे मा 5 मिनट बाकी है। अच्छा, वैसे आप कहाँ के रहने वाले हो? वाह यार, मोर गांव के नाम जानना चाहत हे। चल ठीक है, एला मोर गांव के नाम भी बता देथों। ते मोर गांव के नाम पूछे। हाँ जी। मोर गांव के नाम हवे नवापारा है, नवापारा। ओ, मैं तो वो कथों गा। और आपका नाम क्या है जी? वाह यार, पहली टाइम पूछिस, ओकर बाद मोर गांव के नाम, अब मोर नाम ला जानना चाहत हे। चल ठीक है, ये लड़की ला मोर नाम भी बता देथों। ते मोर नाम पूछे। हाँ। मोर नाम तो प्रेम है, प्रेम। वाह, कितना सुंदर नाम है, प्रेम। हे! मोला ठिकाना नहीं परे। ये कोई नाम यार, नानमुन ये देख, खिसा म धरबे त हमा जही प्रेम। वाह यार, ये लड़की तो मोर गांव, नाम सब पता ले लीस, लेकिन ये लड़की कौन गांव रथे और का नाम हे, महू ला पूछना जरूरी है। ओ, पूछ ले रे, पूछ ले, नी टूरी समझही ए दई, टूरा आरुग रोगहा भोकवा छेका दई। सुनत हस? हाँ। तोर का नाम हे? मेरा नाम? हाँ। मेरा नाम तो सुमन है जी, सुमन। वाह! ओ, ए टूरा के नाम प्रेम, अउ ए टूरी के नाम सुमन। त अतिक जान के मैं एकर आघू पाछू म घूमत हों, त मोर नाम का पानी डुमन, पानी डुमन। वाह यार, कितना अच्छा नाम है, प्यारा सा नाम है, सुंदर सा नाम है, सुमन। ये सुमन। हाँ प्रेम। कौन गांव रथस? मैं तो नयापारा की रहने वाली हूँ। वो, ए मन ला चिन्हथों दाई हो। हैं? वो, ए टूरा घलो नयापारा के, ए टूरी घलो नयापारा के, त मैं कोन गांव के हूँ यार? हाँ, अपुन भालूपारा का हरे बाबा। सुमन, हाँ। ते नयापारा के हरों कथस, हाँ। महू नयापारा के हरों। एकर मतलब हम दोनों एक ही गांव के हरन। हाँ। लेकिन आज तक तोला मोर गांव में देखबे नहीं करेंव। ते काकर घर के हरस? मैं? हाँ। मैं ठाकुर शमशेर सिंह की इकलौती बहन सुमन हूँ जी, सुमन। ओहो! हे प्रभु हरि नाम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, ये क्या हुआ? वाह यार, आज मैं ठाकुर शमशेर सिंह से बदला लेवा निकले हूँ और ओकर बहन सुमन आज मोर से बात करत हे, लेकिन ये सुमन से मोला कोई मतलब नहीं है। मोला तो जाना है अपन घर। अरे, मैं जैसे प्रेम को देखी ना, तैसे कुछ कुछ होने लगा है। ए तेरे। लेकिन कहूँ तो कहूँ कैसे? हाँ, अब जमहीच कात रे। इसी को तो कहते हैं, अजी गाय खड़ी आकाश में पत्थर कैसे मारूं? अजी गाय खड़ी आकाश में पत्थर कैसे मारूं? आ इस प्रेम को प्रपोज कैसे मारूं? अरे, जे रस्ता में रेंगथों टूरी, ओ रस्ता के पथरा हट जथे। जे रस्ता में रेंगथों टूरी, ओ रस्ता के पथरा हट जथे। तोर सन तो एक झन टूरा नी पटत हो, हमर सन तो नयापारा के डोकरी ढाकरी मन पट जथे। लेकिन बोल के तो देखना ही पड़ेगा। सुनते हैं प्रेम? का होगे? एक बात बोलूं, बुरा तो नहीं मानोगे? ऐसे का बात है सुमन? मैं जैसे तुमको देखी, हाँ। तब से तुमसे प्यार हो गया। का बोलत हस सुमन? ए तेरे, ले शुरू होगे मया के कहानी। दाई तोरे आँखी ले बरसे पानी। वाह यार, जे दिन मैं शहर कमाए बर गेंव, यही लड़की मोला दू थपड़ा मार के भगा दे रहिसे। अउ आज का कहत हे कि मैं तोर से प्यार करथों कहिके। इही ला त कहे गे संगवारी हो, जमाना के रिश्ता ला ये टूरी का जानही, जमाना के रिश्ता ला ये टूरी का जानही। अउ बने बने कपड़ा पहिन के आहों ना, ते मोला का पहचानही। अरे, प्यार करना है, का प्यार करथो रे? प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो, क्योंकि वो खुद कहता है, पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो। सुमन, ये मोर से नहीं हो सके सुमन। क्यों प्रेम? सुमन, ते एक बड़े घर के लड़की हरस अउ मैं एक गरीब घर के लड़का हूँ। ये शोभा नहीं दे सुमन, शोभा नहीं दे। क्या मैं सुंदर नहीं हूँ? वो बात नहीं है सुमन, लेकिन मैं तोर से प्यार नहीं करों सुमन। सुनते हैं प्रेम? हाँ। मैंने प्यार तुम्हें नहीं सुमन, नहीं। मैंने दिल भी तुम्हीं को दिया है, मैंने प्यार तुम्हीं से किया है, मैंने दिल भी तुम्हीं को दिया है। नहीं सुमन, नहीं। जो हो, मैं दुनिया से अब न करूं, तुम्हीं से मैं प्यार करूं, मैं दुनिया से अब न करूं, तुम्हीं से मैं प्यार करूं। तेरे कहाँ फगनी? तेरे कहाँ? हैं? मेरे को छोड़ के उधर दूसरा डौका देखता है बे। न एकर ड्रेस में ठिकाना, न एकर चुंदी में ठिकाना, न एकर थोथना में ठिकाना। फिर भी मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ रे फगनी, लेकिन मैं तेरे शकल सूरत से प्यार नहीं करता रे फगनी। मैं तो खाली तेरी एक ही चीज से प्यार करता हूँ रे, वो भी ये तेरे पागल जैसे चेहरा पे नहीं। सुमन, हाँ। ते मोर से प्यार करथों कथस? हाँ जी। इही ला त कथे सुमन, पतझड़ से पत्ता गिरता है, उठाता कौन है? पतझड़ से पत्ता गिरता है, उठाता कौन है? प्यार तो हर कोई करता है सुमन, लेकिन निभाता कौन है? अरे, हमने भी प्यार किया था, थोड़ा नहीं बेशुमार किया था। हमने भी प्यार किया था, थोड़ा नहीं बेशुमार किया था। और जब उन्होंने कहा, अरे पागल, मैंने तो मजाक किया था। मैं सातों जन्म तक आपका साथ निभाऊंगी। तो पर भी से मैं तोर से प्यार नहीं करों सुमन। सुनते हो प्रेम? हाँ। अगर तुम मुझसे प्यार नहीं करोगे ना प्रेम, हाँ। तो मैं तुम्हारा नाम लेके जहर भी वाह सुमन, वाह। वाह यार, अगर मैं सुमन से प्यार नहीं करत हों, आज मोर नाम लेके जहर खा के अपन जान दे बर तैयार हे। लेकिन यही मौका हे मोर पास में, ये मौका मोला दोबारा नहीं मिले यार। काबर ठाकुर शमशेर सिंह मोर पिताजी के हत्या करे अउ मैं ओकर से बदला लेना चाहत हों। अगर सुमन ला मैं अपन झूठा प्यार के माया जाल में फंसा लेथों, अगर सुमन मोर झूठा प्यार में आ जाही ना, त जे काम बर मैं निकले हों, ओ काम मोर आसान हो जाही। ओकर से अच्छा आज मैं सुमन ला मोर पास में बुला लेथों, मोर नजदीक बुला के मोर प्यार के इजहार कर लेथों। चुप रे, रोगहा ढोंगिया चोरहा। ए टूरी, ए टूरा के बात में बिल्कुल मत आना, दोबला हे रोगहा। सुमन, ये सुमन, आजा सुमन, आजा। I love you Suman, I love you. I love you too, Prem. I love you Phagni, I love you. सुमन, हाँ। जब से मैं तोला देखे हूँ ना, महूँ ला पहली नजर में तोर से प्यार हो गे हे यार। सच में? हाँ, ये तोर खूबसूरत चेहरा ला देख के ना, ये एकदम दीवाना बन गे हों रे पगली। अच्छा। सुनत हस? हाँ। दिल एक मंदिर है, तुम उनकी मूरत हो। दिल एक मंदिर है, तुम उनकी मूरत हो। माँ कसम सुमन, तुम बहुत खूबसूरत हो। अरे, राजश्री मत खाओ, राधा सौंफ खाओ। राजश्री मत खाओ, राधा सौंफ खाओ। एकर काबर मरत थो रे रोगही रोगहा, हत्थी घोड़ा डहन नी जाओ। सुनते हो प्रेम? हाँ। अजी फूल तो नहीं हे मगर गुलाब जैसा नहीं। अच्छा। अजी फूल तो नहीं हे मगर गुलाब जैसा नहीं। हाँ। लड़की तो नहीं हे मगर, अजी लड़की तो नहीं हे मगर आप जैसा वाह, नहीं। सुमन। अरे, गुलाब के फूल से सुगंध लिया करो, गुलाब के फूल से सुगंध लिया करो, अउ इकर जइसे प्यार करइया ल माँ कसम धर के पूज दिया करो। सुमन, वाजिब में यार, मैं तोर मया में ना एकदम मोहा गे हँव रे पगली। सही। हाँ, सुनत हस? हाँ। तोरे मया अउ तोरे साया। तोरे मया पिरती ह रानी बड़ा जोर होगे ना। तोरे मया पिरती ह रानी बड़ा जोर होगे ना। गाँव शहर अउ गली खोर मा, गाँव शहर अउ गली खोर मा शोर होगे वो। तोरे मया, तोरे मया पिरती ह रानी बड़ा जोर होगे ना। तोरे मया पिरती ह रानी बड़ा जोर होगे ना। पुरवैया ला चलन दे, फूल बगिया ला सजन दे, प्रेम के पाती पढ़न दे, मितवा रे मोर मन के। पुरवैया ला चलन दे, फूल बगिया ला सजन दे, प्रेम के पाती पढ़न दे, मितवा रे मोर मन के। है पुन्नी के चंदा वो, है पुन्नी के चंदा वो, मैं चकोर होगे वो। तोरे मया, तोरे मया पिरती ह रानी बड़ा जोर।